महादेव गोभाज इत्किलासत यत शनवत पुरुषम
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्ये करो जाके
बोले जगत जगदम्बा की भुवनेश्वरी भवानी काली कृपा करू काली कृपा करू सर्वं जम हयंत सर्वास्त्र जात धान्यु हराचिः पराशुभ इदम आचमन्यम ओम गुरुवश्व शाम सदाशिव माता देवी
सूर्ये संतगुं समाहितं अपागुं रसस्य यो रसस्तं वो गृह्णा म्युत मुप यं गृहीतो इंद्राय त्वा दुष्टं गृह्णामेव ते यून इंद्राय त्वा दुष्ट तमं इदं शर्करा स्नान्यं शाम सदाशिवाय। ताकत नहीं लगे पंचामृत ओम पंच यज्ञः सरस्वती मपि यन्ति शस्त्रोत्सः सरस्वती तुम पंचधा सो देशे भवत सरित इदं पंचामृतं स्नान्यं ओम भूर्भुवः सदा शुद्ध बालो मणि बालस आस्नः सीतः सीतार्थो अरुण ते शुद्धाय पशुपतये कर्ण याम अवलिप्ता रौद्रा नभु रूपाः पार्जन्या इदं शुद्धोदक स्नान्यं सदा
ओम ओम अच्छे ऊच अधिवक्ता प्रथमो दैव्यो एकका अहिंस सर्वां यम भयंत सर्वास्व जाति धान्यो हराचिहि वरास्वर इदम आचमन्यम शांति सदा शिवाय। जैन कर्माणि पशु मणिगिनो जगे प्रणवन्त वेदते गोधीराः जद पूर्वं दक्षमन्तः प्रजानन् तन्मे मनः शिवसङ्कल्पमास्तु जद प्रज्ञानमुदचेतो धृतिर्ज्योतिरन्त मृतं प्रजासु जस्वन्नरिते किञ्चन कर्म क्रियते तन्मे मनः शिवसङ्कल्पमास्तु जैनेदं भूतं भवनं भविकत परिगृहीतं मृतेन सर्वं जैन जगतायते शब्दहोता तन्मे मनः शिवसङ्कल्पमास्तु यस्मिन्नरिचः सामजजुगुं चित् यस्मिन्न प्रतिष्ठिता रतना वा विवाराः यस्मिन् सचितगुं सर्वमूतं प्रजानां तन्मे मनः शिवसङ्कल्पमास्तु सुखादते रस्वानि वयं मनुष्य नेनियते वसुर्भिर्वाजिन इव ऋतुपतिष्ठं जलधिरं जपचन् तन्मे मनः शिवसङ्कल्पमास्तु हरि ओम्। हरि ओम् सहस्रशीर्षः पुरुषः सहस्राक्ष सहस्रपाद सहोमिकं सर्वतः सुप्रीत्वा ततिष्ठितसाङ्गुलं पुरुष एवेदकं सर्वं जगभूतं जगवाप्यम् उदामृतत्वशेषानो जगन्नि नादिरोहदे एतावानसिमय मातो जायं च पूरका पादोश्च विश्वभूतानि त्रिपादस्य मृतं देवेन्द्रपादोर्ध उदयत पूरकपादोश्चेह भव पुनः तपोव्यकं जग्रामरशासनानसने अवेदतो विराजजायतो विराजो अधिपूरकः। दोसर के पकड़ा दियो वही वाले ने या बेटा बाल्टी नहीं प्लास्टिक वाला त्रिपादोर्ध उदयत पूरकपादोश्चेह भव पुनः तपोव्यकं जग्रामरशासनानसने अवेदतो विराजजायतो विराजो अधिपूरकः। सजातो अतरिचत पश्चात भूमिमहो पुनः तस्मात्
तस्मादगाद सर्वोता संप्रदं प्रजराज्यं वा पशुतान्तग्रे वायव्यानहरण्याग्राम्यास्तरे तस्मादगाद सर्वोतानि च सामानि जगिरिं छन्दागुं सिजगिरे तस्मादगाद सर्वोतानि च सामानि जगिरे छन्दागुं सिजगिरे तस्मादस्वादायन्ताजेके चभ्यातः गावो जगिरे तस्मादस्वाजाताजाभ्यां तम जज्ञं वर्गे त्वचनपुरगं जातमंगलतावेन देवा ऐजन्त सात्यायिगे से जत्पुरगं कदो कदिराविकल्पयन्नं मुखं वाचासित्यं बाहुमुलपादा उच्यते ब्राह्मणो सुमुखमासीत् बाहुराजन्यकृतौ दूतस्य पश्यपश्चात् सुग्रो जाता जन्मामो जाता तत्सुर्यो जाता प्रोत्सात् वायुशप्रणस्य मुखाग्निर जाता नाभ्या आसीतान्द्रचिन्मुद्रो संपत्तदापत्तं मुनिशास्त्रोत्रास्नादोकान् अकल्पयन्नाजन्तेन अपदनन्मुखं पशुमुमा जज्ञेन जगमाय जन्तदेवास्तानि तन्मान् ततमान्यासन्नतेहनाकम्मयि मानसतन्त्र्यपूर्वे सत्यासन्ति देवाः अदभ्यासम्पृतः तद्भे रसाच्च विषकर्मणः समवर्तताग्रे तस्य तूर्पमेति तन्मर्तस्य देवत्वमानानमग्रे दूध देवे यार दूध देवे जल छोड़ दिए दूध या सामने में वेदाहमेतं मूर्खं महन्तमादितवर्धन्तमशः परस्तादातमेश्वरपाद मृत्युमेतिनान्यापन्था विद्यते यनाया प्रजापतिर्जगद्भे अन्तर्जाय मानो बहुधा विजायते तत्सजोनिं परिपश्यन्ते धीरास्तस्मिन्नातसर्वगुणानि विश्वायो देवेभ्यो आत्मनिजो देवानां पुरोहितः उद्भोजो देवेभ्यो जातो नमो ऋचाय ब्रह्मयेदुचं ब्राह्मणं जनयन्तो देवा अग्रे तद्ब्रुवन्ना यस्त्वेवं ब्राह्मणो विजातस्य देवा असन्नमसे श्रेष्ठते लक्ष्मी च पत्न्याभो रात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमसिनो व्यातं ईशन्न इघाना मुम्मैघाना सर्वलोकं इघाना हरे ओम हरे ओम यशो सिसानो मृगवो नवेमो घना घना शोभनश्चार्हणेयं संक्रान्तनौमिक एव वीरा ततकं सेना अजयत साकमिन्द्रः संक्रन्दनेन निमिषेन स्माधुतकालेन विचमनेन पूर्णातरिन्द्रेण जयतः सद्गम्नान्दुलोरण इभुहस्तेन विघ्नाशा इभुहस्तेन शालिकं गिरिं वशे सगुं स्रष्टा सयुध इन्द्रोणेन और है ना और क्यों और ये डब्बा दे बृहस्पते परे देयारतेन रचोआविद्वान् अपवादमानः प्रपंच जंत सेना प्रवीणो जुदा जयं अस्माकवेदद्विधान वितारधानां भोल विज्ञाय स्थवेरः प्रवेदः सस्वानवाजे सहमानवृद्धः अभिवीरो अभिसत्त्वा सहोजाजत्रमिन्द्रतमातिष्ठ गोविता गोत्रविदं गोविदं वज्रबाहुं जयन्तमज्जं प्रवीणं तमोजसा इमगुं सजाता अनुवीरयत्वमिन्द्रगुं सखायो अनुसकुन्दवदम् अभिगोत्राणि सागाः मानोदयो वीरः सतः युद्धो अस्माकं सेना अवतोत् प्रयत्सो इन्द्र आसन्नेता बृहस्पतेर्दक्षिणाय जगः पुर एतु सोमः देवसेनानामभिवञ्जतेनां जयन्तेनां मरुतो जन्त उग्रम् इन्द्रस्य विष्णो वरुणस्य राज्ञ आदित्यानां मरुतागं सद्ध उग्रं नमः मनुषं भुवनच्यमानं लोको देवानां जयतामुदस्ताता उद्धर्खयमदवन्नायुधान्यतुन सत्वराममामं या एकवस्ता जयन्तो अस्माकं वीरा उतरे भवन्तु स्वादेव अवताः वेषु अमीखानचितं प्रतिलोभयन्ते गृहाणाङ्गानि भवे परे अभिप्रेयनिर्धहृत सुशोकारदेनं निर्प्राप्तं सतन्त्रं वा अवसृष्टा परापदसद्भे ब्रह्मसगुं स्थितेन गच्छामित्रान् प्रपद्याश्रमविकं चञ्चलोचिकः प्रेता जयता नर इन्द्रो वः सर्वजगतो उग्रावः सन्तु बाहवो नादिकथा
विद्या जता सदा असोजा सेना मरुतः परेगा पव्येति न ओजसा अर्वर्धमाना ताम्रुहर तमसा पवतेन यथामि अन्यो अन्यन्न जनानन्नाय प्रमाणाः सम्पदन्ते कुमारा वृषिका इव तन्न इन्द्रो बृहस्पतिरदितिः शर्मजसतो विशाः शर्मजसतो मर्मपदन्तो हरे ओम विभ्राट बृहत्पिबतो सौम्यं मद्दाजुद्ध जतज्ञानपौर्णयमुखां विहुतं वातजूतो जो अभिरक्षते मन प्रजाः उपभोगपुरुधां विराजते उदूतयं जातवेदसं देवं वहन्ति केतवः दिशो विश्वाय सूर्यं जेन पावचक्षसा पुरन्यं पयना अनूतं वरुण पशसे देव्या पद्युर आगतकुं रथेन सुजपसा मद्दाचककुं समञ्जाते तं प्रकृताजं तेन क्षेत्रं देवानां तं प्रकृता पुरुषा विशते मथा ज्येष्ठतादिं बर्हिगतकुं सर्विदं प्रतिशेनं वृजनं दोहसे दुनिमासुं जयन्तमनुयासवद्दसे अयं वेनस्तोद्यत्पृष्ठगर्भा ज्योतिर्जलायुरजसुं विमाने इमामपाकुं संगमे सूर्यस्य शिशुन विभ्रामते वीरहन्ते क्षेत्रं देवानामुदगादनेकं चक्षुर्मित्रस्य वरुणस्याग्नेः आपाद्या वा पृथिवी अन्तरिक्षं सूर्य आत्मा जगतस्थासुकशम् आन ईडा विर्न विदधेषु सुतते विश्वानरः सविता देव एतो अपि यथा जुमानो मथदानो विश्वं जगत् वेद्वयमनेका जद्य कच्च वृत्रहन्नोदगा अभिसुज्य सर्वं तदिन्द्रेण देवसे तरणेर्विशुन्न दशको ज्योतिष्ठितसे सूर्या विश्वमालासि रोचन्न तदसूर्यस्य देवत्वं तं महित्वं वद्याकर्णोदनिरकुं सञ्जवाराजतेर्युक्तहरितः सतस्थादातरत्रे वासस्तं देशिमस्मै तन्मित्रस्य वरुणस्याभिचक्षे सूर्यो रूपं किनोतो द्योतकुस्ते अनन्त मन्युतरसस्य पाया कृष्णमन्यदलिता संवदन्ते वन्मान् असे सूर्यपरादित्यमान् असि महते सतो महिमा पनस्यते रादेवमान् असे वरसूर्यसावमान् असे सत्रा देवमान् असे महन्ना देवानां सूर्यः पुरोहितो विभुज्योते ददाभ्यां श्रायन्त इव सूर्यं विश्वेन्द्रस्य वक्षता वसुनि जाते धनमान ओजसा प्रतिभागन्नरेण अद्या देवा पुरिता सूर्यस्य निरगुं हसः पेपृता निरवध्याता तन्नो मित्रवरुणो मम हन्तापते सन्तु पृथिवे पुरुभ्योः आकृसनेन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतं मर्त्यं च वस्त्रहिरण्येन सविता रथेन सुरथेन देवो जाति भुवनं पश्यन् हरि ओम् नमस्ते रुद्रमन्यवो गोतैकवे नमः बाहुभ्यां मुखते नमः जाते रुद्रशिवातनोरघोरा पापकासनीतया नर्तमा सन्तमया गिरिसन्तापिशाकसे रामिकुं गिरिसन्तहस्ते विवक्षतवे शिवं गरेत्र तान्कुरुमाहे कुंसे परमं जगदा शिवेन वदसत्त्वा गिरिसच्चवदं दूध क्या नहीं थी नहीं मैं मिला नहीं दूध है से बाल्टी जामे घूम के संतहस्ते विवक्षतवे शिवं गरेत्र तान्कुरुमाहे कुंसे परमं जगदा शिवेन वदसत्त्वा गिरिसच्चवदं से गदाना सर्ववेद जगत में कुरुं सुमना असत भाई बेटर की ने भाई से गदाना सर्ववेद जगत में कुरुं सुमना असत अच्छा भोजना की वक्ता अस्य सत्त्वानो वहन्तेभ्यो नमः प्रमुक्तान्
धनवरो तमुवे लाटो जन लाटो यज्ञामा यासते हतैगवा पराता पगमो लवा विजयन्नमो कपटिनाम संयो मानवा उता अने सन्नसया विगमा वरस्य निगंगदे जाते तेर्वितं हाते भवते धनु तया अस्मान विश्वं विश्वता मुषया परिवदा परिते तन्मा हेते अस्मान पुनको विश्वताम् अभौजा एवतिस्तवाले असुनिधि तन्न अवतजन्न अवतर्य धन्तं धर्माच कुले कुले निसित सल्याना कुमार कुमाराय नारताय विद्याप वाक्यामुते नमो बाहुदान बाहुदान मानव महंत मानव अविनाव कम्माव चंद्रमत मानव चितन्न मानव पदे आने मानव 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 से गोदे नमो हिरण्यवाहवे सेनान्ये हरिसांचपतये नमो नमो वृषभ्यो हरिकेशभ्यो पशूनां पतये नमो नमः ससपिञ्जराय त्वरीपदे परीणां पतये नमो नमो हरिकेशाय पवित्रिणे कुचालं पतये नमो नमो बभ्रुषाय नमो बभ्रुषाय व्याधिनीनां पतये नमो नमो भवसेत्य जगतं पतये नमो नमो रुद्राय रुद्राय तायिने चन्द्राणां पतये नमो नमः सुराय हन्तेव हन्तेव नानां पतये नमो नमो लोहिताय नमो लोहिताय पतये रुद्राणां पतये नमो नमो वन्दे वारि वस्पिताय वदेनां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमः उजेन गोराय कन्दयते तेनां पतये नमो नमः कृष्णाय तया नमः कृष्णाय तया धावते सपां पतये नमो नमः श्यामाय नित्याय आप्यादिनीनां पतये नमो नमो निखण्डिने ककुभाय तेनां पतये नमो नमो निजेरवे परिचराय धन्यानां पतये नमो नमो वञ्चते नमो वञ्चते परिवञ्चते सायुनां ज्ञानां पतये नमो नमो निखण्डिनाय गुणिमते तस्कराणां पतये नमो नमः सगायेभ्यो जिगाकुं सदभ्यो मोसलां पतये नमो नमो शिवभ्यो मट्टं जलभ्यो वृणिं दानं पतये नमः नमः उष्णीकिनो गिरिचराय फलोञ्चानं पतये नमो नमः विष्णुं मदभ्यो धान्योदिन्य धन्वाय भसवो नमो नमः आकल्मानेभ्यः प्रतिपदानेभ्यः नमो नमः आयच्छ सदभ्यो आयच्छदभ्यो नमो नमो विद्युद्भ्यो विद्युद्भ्यो नमो नमः सर्वपतिभ्यो नमो नमो द्वेभ्यो सर्वदेवसभो नमो नमः आप्यादिने दिनेभ्यो विविधन्ति वसभो नमो नमः उन्नाभ्यस्त्रेवं अतिभ्यसभो नमो नमो गणेभ्यो गणपतिवसभो नमो नमो भ्रातेभ्यो गाढपतिवसभो नमो नमो दर्शभ्यो पुष्पतिवसभो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यसभो नमो नमः सेनाभ्यो सेनामेभ्यसभो नमो नमो रतिभ्यो अर्थेभ्यसभो नमो नमो तत्रेभ्यो संकरेभ्यसभो नमो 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 मध्यो अर्वकेभ्यसभो नमो नमः नमो तच्छभ्यो रथकारेभ्यसभो नमो नमः गुलालेभ्यः कलिमालेभ्यसभो नमो नमो निगादेभ्यः पुञ्जश्चेभ्यसभो नमो नमः स्वानेभ्यो देवेभ्यसभो नमो नमः स्वाभ्यासापतिभ्यसभो नमो नमः भवाय च रुद्राय च नमः सत्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च सतिकण्ठाय च नमः कपर्दिने च दुष्टकेशाय च नमो देश्याय च सतिविष्टाय च नमो मृत्युमाय च भूमहे च नमो हर्षाय च नमो वामनाय च नमो प्रियते च विजयसे च नमो बुद्ध्याय च सप्रदे च नमो ध्याय च प्रथमाय च नमः आसवे च आलिराय च नमः सिद्धिज्ञाय च गभ्याय च नमः सिद्ध्याय च नमः उज्ञाय च सज्ञाय च नमो नादेयाय च रूप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमो पूर्वजाय च पंचाय च नमो मध्यमाय च प्रकल्पाय च नमो जगन्याय च धन्याय च नमः सौभ्याय च प्रतिसंभा
सर्वाय च नमो नमः उज्जाय च कल्याय च नमो वन्याय नमो वन्याय च कक्षाय च नमः सर्वाय च प्रतिसर्वाय च नमः आशुसेनाय च सुरखाय च नमः सौराय च वेदिने च नमो बिल्विने च कविचिने च नमो वर्गिने च वर्तिने च नमः श्रोताय च सुरसेनाय च नमो सुंदराय च हन्याय च नमो नवे च रमीशाय च नमो निखंडिने च गुदीमते च नमस्ते क्षमे गवे चायुधिने च नमः स्वायुधाय च सुब्रह्मणे च नमः श्रुत्याय च भक्त्याय च नमः कर्त्याय च नेव्याय च नमः कल्याय च सरस्याय च नमो नादेयाय च वैशंताय च नमः गोप्याय च वच्याय च नमो विद्याय च तस्याय च नमो विद्याय च कृताय च नमो वक्ष्याय च वक्ष्याय च नमः सोमाय च रुद्राय च नमः सहस्राय नमः च नमः शंखवे च वसुपतये च नमः रुद्राय च भीमाय च नमो ग्रीवराय च नमो हन्त्रे च हनियसे च नमो प्रजेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्काराय नमः शंभवाय च मयुभवाय च नमः शंकराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः वाचाय च वज्राय च नमः प्रदत्ताय चोत्तरणाय च नमः तेजाय च वज्राय च नमः सत्याय च प्रेण्याय च नमः शिखत्याय च प्रवजाय च नमः जयकुंसेलाय च नाय च नमः कपटिने कुलस्तये च नमः इण्याय रजस्याय च नमो लोप्याय च वरप्याय च नमः उज्जाय च उज्जाय च नमः प्रज्ञाय च प्रत्सराय च नमः उद्गुर्माणाय च विघ्नते च नमः आधिरते च प्रतिगते च नमः इगोस्कृतभ्यो नमस्कृतभ्यो नमो वागिरिकेभ्यो देवानां गुं हृदयेभ्यो नमो छिन्नतकेभ्यो नमः आदिहतेभ्यः सापे अंधसत्वते तत्तनीललोहित आसम्पदां प्रजानां वेगां पशूनां वेरमारन्दमोचनः किञ्चनामोदः रुद्राय तमसेकवर्तिने सर्वदेवाय पवनामहे मते तथासपदे चतुष्पदे वेष्टोष्टं न ग्रामे अस्मिन् शिवाभिषाः वेगते शिवावतसवे स्वजेतया तासामिसानो भगवान् पराचिनां जागरय संख्याता सत्पानये रुद्रादिगुण्यां मलयागुं तत्प्रयोजनं पदम्नाय तन्मसे अस्मिन् मध्यन्तरे अन्तरिक्षे गवा अदेतेकागुं तत्प्रयोजने पदम्नाय तन्मसे नीलग्रीवाः शतिघण्टादिवगुं रुद्रा उपसताः एकागुं तत्प्रयोजने पदम्नाय तन्मसे नीलग्रीवाः शतिघण्टाः अध्यासमाचराः एकागुं तत्प्रयोजने पदम्नाय तन्मसे ये वृक्षे भूतसपिञ्जरा नीलग्रीवा विलोहिता एकागुं तत्प्रयोजने पदम्नाय तन्मसे ये भूतानां पतियो विशिखासाः ये भूतानां पतियो विशिखासा कपटिना एकागुं तत्प्रयोजने पदम्नाय तन्मसे ये पंचापति रक्षा
देवता आयुर्विदालेगां सदस्योजने धर्माले धर्मसे ये तीर्थानि पशरन्ति सगाहातानि गम्यनादेगां सदस्योजने धर्माले धर्मसे जन्य को विधन्ति ने वाक्य कविदोजनादेगां सदस्योजने धर्माले धर्मसे या एतान्नवन्तस्य भूयात्मभूयां सदतिसो सदतिसोत्रापतिरेगां सदस्योजने धर्माले धर्मसे नमस्ते ये दिवि एकां पटमिकवाते व्योदसपासे दशप्रज्ञान सुतेजे नसोदेजे नसोद्वाहं यद्योनं अभिनेनो भक्तेलां नयन्ते दत्तमोदे समोदस्य एकां जम्येतमः नमस्तो दिव्यज्योति अप्रेचे एकां वारयवा प्रेमोदर्पाटे दशप्रज्ञान सुतेजे नसोदेजे नसोद्वाहं यद्योनं भक्तेनो नयन्ते दत्तमोदे समोदस्य एकां जम्येतमः नमस्तो दिव्यज्यो हरे ओम भयगुं सोमवते तव महस्तमो विगतः सदावन्तः सचेमहि एकते रुतभागः सहस्रमिक जापं दुःखस्वाहैकते रुद्रभाग आकोस्ते पशुः अभिश्रमरिमय्यं मय्यं देवं Hare
Sana lấy. Rồi. Lão đã khai được. Cầm trái. 어디 찾는 Asuja sambul orang itu bagus mengalami jaya putra itu cerita satu korban lagi ini perspati ini kau tidak pada sana di sana aja satu seperti akhirnya masuk lagi bahaya sastra cai ini media yang sesuatu masih sampai kasih bola sudah buat nomor satu lagi
महावीर यज्ञमयाय नमः। ओम सोमाय नमः। ओम पंचवक्त्राय नमः। ओम सदाशिवाय नमः। ओम विश्वेश्वराय नमः। ओम वीरभद्राय नमः।
अखंड बिल्वपत्रेण शालिग्राम शिलामेकां विप्राणां जापये सोमयज्ञमहापुण्यम् एकबिल्वं शिवार्पणम् दन्तिकोटिसहस्राणि वाजपेयशतानि च कोटिकन्या महादानम् एकबिल्वं शिवार्पणम् लक्ष्म्यार्पणम् महादेवस्य च बिल्ववृक्षं प्रयच्छामि एकबिल्वं शिवार्पणम् दर्शनबिल्ववृक्षस्य अस्पर्शनं पापनाशनम् saya sangka di baca korban di
शिव तांडव कहिए और मारियो Thank you.
मैया पार्वती पर सुरत धरो हर हर महादेव। જો જલ્દી હવન કરવા ચાહે છે આવી શકે છે कर्पूर गौरम करुणानाथ है हमारा तुम्हारा हमारा
बजरंग बली की शंकर भगवान की हर हर पुष्पांजलि करू राखू भोगले काम कामाय अस्याम कामेश्वरो वैश्रवणो दधातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः हरि ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेश्यं राज्यं महाराज्यमयं समन्त पर्याये स्यात् सार्वभौम सर्वयुग हरि ओम विश्वतत्वरुका विश्वतो बाहु रुद्रस्पत्यात् शम्भाभ्यां दमति संपत्रे या देवयन्तः हरि ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् हरि ओम कात्यायन्यै च विद्महे कन्याकुमार्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात् हरि ओम विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् सेवन्ते कावकुल चम्पक पाटलाब्ज पूर्णगजादि करवीरलशाल पुष्पै बेलप्रभाल तुलसी नाना सुगंध पुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिं मया दत्त
गृहाण महेश्वर अपराध सहस्राणि क्रियन्ते हरिणि संमया दासो यदिति मां मत्वा यत पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे परिपूर्णं तदस्तु मे परिपूर्णं तदस्तु मे त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देव ॐ पापोऽहं पापकर्मां पापात्मा पापसम्भवः त्राहि मां पार्वतीनाथ सर्वपापहरो हरः एकमन्त्रपुष्पाञ्जलि ॐ सांग सायुध शोभाहंसो परिवार भगवत्यै श्री सांब सदा शिव सहित आवाहित उपस्थित पूजित देवी देवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः धर्म की अधर्म का प्राणियों में विश्व का हर आरती ले लो।